दिल जे मोहब्बत ऐं बुलंद आवाज़ सां मदीने जे मीर मिठड़े मोहम्मद अरबी साईं जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ो। जंहिं भी मुसलमान के दुरूद शरीफ़ ईंदो आहे ॾाढियां पढ़े, बस अॻियनि खे ईंदो आहे पोयनि खे न। सभु ॾाढियां दुरूद शरीफ़ पढ़ो आहे। अल्लाहुम्म सल्लि अला मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व आलि बैतिहि अजमईन। हाज़रीन जमात काबिल एहतराम मुझा मुअज़्ज़िज़ दोस्तों, बुजुर्गो ऐं भाइरो, मग़रिब जी नमाज़ खां वठी करे अवां अल्लाह पाक जो कुरान पाक ॿुधी रहिया हो। रहमत जो मींहुं वसी रहियो आहे, छो त जिते अल्लाह पाक जे कुरान पाक जी तिलावत थींदी आहे उन जाइ ते अल्लाह साईं जी रहमत जा मलाइका ईंदा आहिनि। अॼु इएं सम्झो त न खोसर साहबनि जे ॻोठ जे वण जे पन पन जे मथां अल्लाह साईं जी रहमत जो मींहुं वसी रहियो आहे। मजलिस जॾहिं तव्हां सां ख़त्म थींदी घर हलंदासीं त ख़ाली न हलंदासीं, अल्लाह साईं जी रहमत सां मालामाल थी करे हलंदासीं। अब कुरान ॿुधण छो आया हो त अल्लाह राज़ी थिए। तव्हां इन मक़सद लाइ आया हो त अल्लाह राज़ी थिए। अब ईअं ॻाल्हायो मूंसां। ऐं मियां माशूक अली साहब बि ऐं उन सां गॾु जेके दोस्त आहिनि उन्हनि बि इहो वाइज़ इन लाइ करायो आहे त अल्लाह राज़ी थिए। मक़सद सभिनी जो इहो। असां जेके वाइज़ करण आया आहियूं त क़ुरान पढ़ूं, असांजो मक़सद आहे त अल्लाह राज़ी थिए। तव्हां सां अल्लाह न ॾिठो आहे पर यकीन आहे त अल्लाह मूंसां ॻाल्हाईंदो त मां वाइज़ कंदुमि। अब तव्हांजे अब्दुल जब्बार जे मथे खे ऐं ज़बान खे हिकिड़े तराज़ी हिकिड़े पासे मां मथो रखां, ॿिए पासे खां ज़बान, त वज़न घणो कंहिंमें थींदो? पोइ हाणे इहो पंज न किलण वारो मथो हीअं बि कयो था, हीअं बि, बाक़ी तोले वारी ज़बान सां मूंसां नथा ॻाल्हायो। तव्हांजी मर्ज़ी। मुंहिंजा मोहतरम दोस्तों, बुजुर्गो ऐं भाइरो, तव्हां सां अल्लाह न ॾिठो आहे पर यकीन आहे त अल्लाह आसमान ते निहारियो तव्हांखे अल्लाह जी कुदरत जो दलील नज़र ईंदो। ज़मीन ते निहारियो तव्हांखे अल्लाह पाक जी कुदरत जो दलील नज़र ईंदो। वॾो आसमान नज़र खुटी थी वञे पर आसमान नथो खुटे। साईं नज़र खुटी थी वञे पर आसमान नथो खुटे। रब तो फरमाए न आसमान खे मां रब बिहारियो आहे, न थोड़ी अथसि न तंबो अथसि। हज़ारे साल गुज़री विया, न आसमान कुराड़ो थियो आहे, न पोड़ो थियो आहे, न ॾार आई अथसि। रब जेको पहिरें ॾींहुं रंग ॾिनो अथसि उहो अञा ताईं रंग बि न लथो अथसि। रब पंहिंजूं कुदरतूं थो ॿुधाए। उनमें सिज जी ड्यूटी लॻाए, चंड जी, सितारनि जी। सिज पूरे टाइम ते उभरे। कॾहिं ईअं तव्हां न ॿुधो हूंदो बाबा अॼु सिज न उभरंदो, तेल कोन्हे, सीएनजी न मिले। ईअं तव्हां कॾहिं न ॿुधो हूंदो बाबा अॼु सिज जो टायर पंचर थी वियो। पूरे टाइम ते उभरे ऐं पूरे टाइम ते लही वञे, कंहिंजो इंतज़ार न कंदो। रब तो फरमाए मुंहिंजी कुदरत। तव्हां आसमान में निहारींदो, रब तो फरमाए तव्हांखे मां रब सम्झ में अची वेंदुमि त आसमान खे बिहारण वारी ज़ात कंहिंजी आहे बाबा? अल्लाह पाक। ज़मीन ने निहारियो, एॾी बि नरम न कई मां जो हलो त तव्हांजा पेर अंदरि हलिया वञनि, एॾी बि सख़्तु न कई मां जो तव्हांजा पेर फाटी पवनि। पूरे अंदाज़ में ज़मीन, अब ये ज़मीन छा ते बीठी आहे इहा ख़बर अथव? पाणी खोटींदा त पाणी निकिरंदो आहे न। रब तो फरमाए पाणी ते ज़मीन बिहारण वारो मां अल्लाह पाक। ॾिसो अञा बि तव्हांजी नज़र हेॾे बि न वई, होॾे बि न वई। रब तो फरमाए भला वइलल जिबाल कई वनुसीबत, भला जबलनि ते ॾिस। उठ ॾे निहारियो, वॾी भला हवाए ते जो उठ अचे त तव्हां मूंखे मरो चो वेंदो नथा ॻाल्हायो। ये जो उठ हेॾे लही पए त कोई बि न वेंदो। रब तो फरमाए एॾी वॾी भला खे पैदा मां कयो आहे, नक में नाकेली विझी करे 100 ऊठ जी कतार नंढड़े ॿार खे ॾे, जाॾे ॿार ताॾे 100 ऊठ जी कतार। इहो मां तो पता
रब तो फरमाए तो कि आसमान ने नजर न वही, जमीन ने न वही, जबल ने न न्यारी, भला वण ने दिस, नेवन ने दिस, अइया भी तुझे नजर न वही। तो अल्लाह पाक कुरान पाक में फरमाए तो मुजा बानला घर में वेही बचन नहीं बारन सा कचरी कंदे कंदे रात जो खीर जो गिलास जरे पंहिंजे वात ते तो आणे तने निहार केड़ी फैक्ट्री में आयो कुरान तो फरमाए जानवरन ने निहार जानवरन ने ओ अंडे फरमाए तो इन्ना लकुम फिल अन्नामिल इब्रा नुस्कीकुम मिम्मा फी बुतूनिही मिन बैनि फरथिन व दमिन लबनन खालिसन साइगन लिशारिबीन। मां समझा तो ता के बरो चल बतो न करायो ड्रावा दिखा दो ये शिकायत तो बुधा तो लाउड दे कोसर के मयार गया बचला वो सुभान अल्लाह हो रहा अब अगर बुधो मां कुरान जी आयत पढ़ा जी वणे व कुरान तो सुभान अल्लाह चओ जे न वणे त न चओ बस हाने वणे तो सुभान अल्लाह डाडे चओ फरमाए तो इन्ना लकुम फिल अन्नामिल इब्रा नुस्कीकुम मिम्मा फी बुतूनिही मिन बैनि फरथिन व दमिन लबनन खालिसन साइगन लिशारिबीन। अल्लाह तो फरमाए ओ मुजा बानना बचन बारन सा कचरी कंदे कंदे खीर दे दनियार अरे यो आयो केड़ी फैक्ट्री मां अब तो फरमाए तू मेरे नियार गऊ दे नियार बकरी दे नियार अब तो फरमाए काटे वाली मछली रखी मांस काऊ भी अंदर कुतर भी अंदर खड़ भी अंदर कटी भी अंदर वरी अंदर पेट में एड़ी मछली रखी मांस जो न सबरी के हजम करे चैन किस्म जावा रखिया मांस हिकड़ी नारिया ने वावे तो पेशाब जो प्यो वावे तो रत जो प्यो वावे तो खीर जो चौथो वावे तो छिणे जो हजारे साल गुजरी विया खीर में रत जो रंग न आयो हजारे साल गुजरी विया खीर में छिणे जी बदबू न आई। अल्लाह अल्लाह रब तो फरमाए हिते दुनिया के अंदर तवां दिसो सही ओचदो कारो लगियो 200 फुट कारो मिठो पानी खारे में वियो खारो मिठे में वियो हेडे कपर भी एडा मजबूत न पत्थर जी पीचिंग भी न आए अरे खारो तन लगो पर सिम सेक भी न आयो हजारे साल गुजरिया फरमाए तो लबनन खालिसन सारिबीन। रब तो फरमाए ओ मुजा बानरा मिठो इस वैद कीर प्यार वारो आया है तमा अल्लाह आया लाउड तो बंद तो थी वने दबन तो चले सके हां सही है अब हजारे साल गुजरी आखिर में रत जो रंग आयो कदा गालाय पेशाब जी बदबू हजारे साल लबनन खालिस खालिस मिठो खीर पियाण वारो केर अलावा अब मां तवा का पुछां तो धनार में के डुकाइंदो सजो दी में जो थण बोतल वांगुर मुंह भी हेठ बुझी भी काने धनार जत में लटा चौधारी टुकाइंदो तो वदे भजन दी वदे रब तो फरमाए बाना एडो प्यारो आ जो तुझे खीर जी एकड़ी फुड़ी भी मां ज़्यानो न कई 2 कलाक वनी में वेंदी आ पानी में सोराख भी थण जो खुलियल आ रब तो फरमाए इयो भी मां न कई में मां बर्दाश्त न कई त इतो भला पानी मथे चढ़ी वनी खीर सा मिले खालिस मिठो खीर पिया वारो केर मिलावट तो कई ना बाराड़ी जा छा कंदा हो किलो ब पानी जो आ के बाटली में विझी पो मथो को आण दा जी गाडो दे अलाव कंदो त ता इन गोठ वारा खीर में पानी न मिलाइंदा हूंदो मिलाइंदा ई न हूंदो
होटलन वारा वो वरी जेके मोटरसाइकिल ॾेई रहा न अधु मिलाए न घर में अधु मिलाए वो वरी अधु मिलाए होटल वारो पो कच्ची पुल जी चांहि पीसे वाह वाह स्पेशल दूध बदीदा खीर पियाण वारो केर खालिस मिठो खीर पियाण वारो केर या बीमारी खीर में पानी मिलने वाली मुंडक वठिया सुनो हजरत उमर फारूक रजी अल्लाह ताला नो जे जमाने में सुनो उमर केड़ो उमर जो सब सहाबी मुरीद पर सुनो उमर जो मिठड़े मोहम्मद करीम जी मुराद जा सब पाण आया मदीने जे मीर अल्लाह जी गोरत मां रब ते रखियो रब तमारो मक्के बेरानी ता एक जो नालो अमर तई बे जो उमर इन बिनी मां जे को तो के वणे ओ मुखे नबी शाम जो दुआ घुरी सुबह जो उमर दो थे साहबा चंदा या रसूल अल्लाह से उमर दो थे मदीने जे मीर फरमाए उमर नाए सोना सुजानो था उमर सोने फरमाए पुट उमर नाए ओ मुजा दिल पर नबी सोना नबी सही उमर सोने नबी फरमायो पुट उमर नाए मां मोहम्मद करीम जी दुआ जो जवाब थो अचे उमर नाए मोहम्मद दुआ गुरिया अल्लाह बिनी मा एक दे या अबू जहल या उमर मोहम्मद अरबी जी दुआ रब कबूल कया उमर जे बारे में उमर अचे तो मोहम्मद जी दुआ जो जवाब तो अचे उमर आयो त काबे जो दर खुली उमर आयो त काबे जो दर ए दलील बहादुर जने अमीरुल मोमिनीन राजो परो नीने नीने के घर में आयो घर जे बाहर आवाज मां दी कि अम्मा जी अम्मा खीर में पानी त मिला खीर थोड़ो जानो खीर वारो आयो पानी पूरो करे जणो खीर न्याणी थी चवे मामा खीर में पानी कीअं मिलाया उमर जी हुकूमत उमर जी उमर सही जो अदला सुने उमर जो अदला जो न्याणी जे दिल में भी अल्लाह जो खौफ जियो अल्लाह अल्लाह न्याणी चवे थी मामा खीर में पानी कीअं मिलाया उमर जी हुकूमत मां थी चवे सम्मा उमर तो कोन थो ॾिसई न्याणी चवे थी अम्मा उमर तो कोन थो ॾिसे पर उमर जो अल्लाह त ॾिसे थो शाने मुस्तफा शाने सिद्दीक अकबर शाने अदालत उमर फारूक शाने हया उस्मान शाने शुजाअत अली उल मुर्तजा नारे तकबीर जमीयत उलमा इस्लाम असा के भी अल्लाह ॾिसंदो ॾिसे तो पोइ यारी शाम जो मोटे तो वरी ॾाढो बगल में हई वरी ओ दूसरे जी भर खईंदो अचे वरी अची उन माल के कुतर करे कराए तो वरी खीर ॾुई बचन के प्यारे तो सही मुली साहब दुआ त करो छो थी दुआ करो त कबूल नथी थे आराम जो खाराईंदे बचन के कबूल करो दुआ कयो अल्लाह हिलाल खाने की तौफीक नसीब फरमाए अल्लाह अकबर अल्लाह तो फरमाए मुझा बाना जानवर ने न्यार दे ने भी तुझी नजर न वई खीर पियंदे तो खीर दे न्यारियो रब तो फरमाए ओ मुझा बाना भला पान दे तन्हार बच्चन सा गालियों कंदे कंदे थोरो पान दे तवज्जो कर हाने तमामा लगी पई थी मां सही मां मिट्टी दे कीअं विया सही मां वॾो माण्हू आया कपड़न के मिट्टी थी लॻई त चंदे चंदे तकजी पियो आ रब तो फरमाए बाना को समानो तुझो नाम निशानी कोन हुयो रब तो फरमाए हल अता अलल इंसान हरीनुन मिन अद्दहर लम यकुन शय्यन इन्ना खलकनल इंसान मिन नुतफतिन अमशाजिन नबतलीह फजअलनाहु समीअन बसीरा वरी भी जाते अल्लाह पाक फरमाए तो या अय्युहन नास इन्ना खलकनाकुम मिन ज़करिन व उन्सा फजअलनाकुम शुऊबन व क़बाइल लितारफू इन्न अक्रमकुम इंदल्लाहि अत्क़ाकुम इन्नल्लाह अलीमुन खबीर तीसरी जगह दे अल्लाह जो कुरान तो बयान फरमाए हुवल्लज़ी
युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ़ यशा ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। वरी चौथी जगह ते अल्लाह जो कुरान तो फरमाए वलक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिन मिन तीन सुम्मा जअलनाहु नुतफ़तन फ़ी क़रारिन मकीन सुम्मा ख़लक़नन नुतफ़ता अलक़तन फ़ख़लक़नल अलक़ता मुज़ग़तन फ़ख़लक़नल मुज़ग़ता इज़ामन फ़कसौनल इज़ाम लहमन सुम्मा अंशअनाहु ख़ल्क़न आख़र फ़तबारकल्लाहु अहसनुल ख़ालिक़ीन। वरी पंजी जगह ते अल्लाह तो फरमाए तो वत्तीन वज़्ज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम। सुभान अल्लाह मुजाहिदन वांगुरु चओ सुभान अल्लाह। ये जमायत मुजाहिदन जी मुजाविरन जी नाहे। अब जमीयत उलमा इस्लाम जमायत कंदी आ एकड़ा वरी मुजावर भी थींदा तई कुटीअ खोर जो असां कुटीअ खोर न आहियूं चओ असां रत ॾियण वारा उलमा देवबंद जो रत ॾियण वारा। हाणे त वॾाई कई तई मां चाहे तूं रब तो फरमाए को ज़मानो तुझो ना निशानी न हुयो किन्ने कतरे मां ओ खाना किन्ने कतरे मां कपड़े के लगे कपड़ो पलीत जान के लगे जान पलीत जगह के लगे जगह पलीत किन्नो कतरो रब तो फरमाए मुझा बाना हिक मर्द औरत मां पैदा कयो मां अबे जे पुठी मां आयो अम्मा जे साथी मां किन्नो खलीज कतरो अवलम यरल इंसानु अन्ना खलकनाहु मिन नुतफतिन फइज़ा हुवा खसीमुन मुबीन। अल्लाह तो फरमाए निहार त पांजी पैदाश ना निहार किन्नो कतरो रहम जे अंदर आया अबे जे पुठी मां अम्मा जे साथी मां हाणे इहो किन्नो कतरो वजूद में आने जे लाइ अचो त रब खां पुछो रब इन माण्हूअ खे ठहण जे लाइ तो कंहिंजी ड्यूटी लॻाई जिब्रील जी लॻाई इसराफील जी लॻाई इज़राइल जी लॻाई मीकाइल जी लॻाई अल्लाह अल्लाह रब भला कंहिं नबीअ खे मोकिली या कंहिं पीर फ़कीर खे मोकिली वलीअ खे मोकिली रब तो फरमाए न न न न न न मां कंहिंखे न मोकिलियो बि यदईअ मां पंहिंजे दस्ते मुबारक सां रब तो फरमाए इहो मां पाण कमु कयो फरमाए तो युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ़ यशा ला इलाहा इल्ला हू। फरमाए तो मक्का जी ड्यूटी न लगाई मक्का जी ड्यूटी न लगाई मलाइका मुकर्रर के तो नबी ने पैगाम खणी वई मीकाइल तू मी वसण रब तो फरमाए मां कंहिंजी ड्यूटी न लॻाई मां तोखे पंहिंजे पाक हथनि मुबारकनि सां ठाहियो मां ठाहियो पाण रब तो फरमाए मां ठाहियो मां ओ नी मक हराम रब तो फरमाए मां पाण ठाहियो मां साईं भला तो कीअं ठाहियो फरमाए तो इन किन्ने कतरे के 40 ॾींहं छॾे ॾिनोमांस अम्मा जे रहम जे 40 ॾींहं करार वठायो वरी 40 ॾींहं खां बाद में रत जो दिगड़ो बणायो मां वरी रत दिगड़े खां बाद में गोश्त जो लोटड़ो बणायो मां वरी अंदर इन गोश्त में हॾड़ियूं सनियूं सनियूं रॻा अंदर जो इंतजाम कॾहिं बुकी ठाही मां कॾहिं आंडो ठाहियो मां कॾहिं दिलि ठाही मां कॾहिं दिलि जा वाल ठाहिया मां वरी मथो खल वारी पोशाक पाराए करे अलम नजअल लहू ऐनैन वलिसानन वशफतैन वहदैनाहु नजदैन अखियूं ठाहियूं मां ओ मुंहिंजा बानड़ा जाते अखियूं ठहनी पियूं उते ठाहियूं मां जाते कन ठही मां ठहनी पिया उते ठाहिया मां जाते नक ठही पियो उते ठाहियो मां जाते वात ठही पियो उते ठाहियो मां हथ ठाहिया मां हथनि जूं आङिरियूं ठाहियूं मां पेर ठाहिया मां पेरनि जूं आङिरियूं ठाहियूं मां
रब तो फरमाए अम्मा जे पेट में रब तो फरमाए वरी खुराक जो इंतजाम भी मां अल्लाह करे छॾियो मां फरमाए तो लिल्लाहि मुल्कु समावाति वल अर्द यखलुकु मा यशाउ यहबु लिमन यशाउ इनासा व यहबु लिमन यशाउ ज़ुकुर औ युज़व्विजुहुम ज़ुक्राना व इनासा व यजअलु मन यशाउ अक़ीमा। अल्लाह फरमाए आसमान जी हुकूमत मुझे जमीन जे मथा हाकिम अल्लाह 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 रब फरमाए मुझी मर्जी पुट पुट ॾिया मुझी मर्जी धीअर धीअर ॾिया मुझी मर्जी हाओ धीउ ॾेई वरी पुट ॾिया मुझी मर्जी पुट ॾेई वरी धी ॾिया मुझी मर्जी कारो कया मुझी मर्जी ॻाढ़ो कया मुझी मर्जी लूलो कया मुझी मर्जी लंगड़ो कया मुझी मर्जी गूंगो कया मुझी मर्जी बूढ़ो कया मुझी मर्जी अंदरो कया मुझी मर्जी ओ मुझा बाना मां रब जी मर्जी न धीउ ॾाए न पुट ॾाए मूंखां सवा को औलाद ॾियण वारो ई कोन्हे को अल्लाह अल्लाह रब तो फरमाए मुझा बाना काई न दर हो न दरवाज़ो हो अम्मा जे पेट में तुम जे वसीले खुराक जो भी इंतजाम करे छॾियो मां ओ तू कर मां ओडे कुरान के पुछी ओ मोतबर थी मोतबर वो थे जेको सोन जी पैदाश मोहान वो थे जेको चांदी मां ठहियल हुजे अल्लाह तो जे वॾाई न कर खत कर पाण खे खत कर मन तवासा लिल्लाहि फक़द रफ़अहु अल्लाह मदीने जे मीर फरमाए जो अल्लाह जी रज़ा ख़ातिर पाण खे खत कयो रब उन खे बुलंद करे छॾे बाक़ी मां तू चाहीं अल्लाह तो जे तू चाहीं किनो कतरो खली मेहनत मां कई अम्मा जे पेट में वरी खुराक जो भी इंतजाम दुन जे वसीले अम्मा जेका औरत के मां हवारी ईंदी आहे न जने बार पैदा थींदो त मां हवारी बंद थी अब चाहे छाजे केड़े धन सां छायो कुरान त बस वई बुरो याला का तो न हाणे आयो चरियो असां अरे हेरे वे केड़े धन सां बाबा पुट कुरान जो वधीक आयो दोस्त वरी मिलंदो पाणे कुरान के भागोर पाए रहमत वसई थी अल्लाह जा बाना केड़ी खबर मता कदी जो आखिरी रात हो जे कई जवान सुता त सुबह जो उठाई वेठे हल्या आया बेचारी कंदे हल्या आया मता चए त मां नौजवान बस मां कुछ नहीं रब तो फरमाए कुरान में अम्मा जे पेट में सजो इंतजाम मां कयो मां वरी बाहर निकरी आए दाई नारो वड्यो हाने उआ तो कंदो अचे तो करे उआ के खिलंदा आयो ता बरोबर हैं उआ रोंदो आयो ज़बान हाल सां गालाए तो रब न दरी न दरवाजो हो अम्मा जे पेट में भुख न मारे हुई हाने त दाई 10,000 रुपया वठी नारो ही मुझो वडे छडियो तब तो फरमाए बाना घबरा न जे एक रस्तो बंद थियो ते मां अम्मा जे सीने में बखीर जो नहरियो जारी करे छडी रब तो फरमाए ओ नी मकाराम रब तो फरमाए ओ नी मकाराम ओ मुझो दरवाजो छडे वजण वारा एडे थोरो तवज्जो कर अम्मा को चरे तो के गोद में कणी वियारियो न नंढड़ो अखियो तो हेई पर दिसनी कोन पियो कन्न तो हेई पर बुधी कोन पियो ज़बान तो हेई पर गालाए न पियो सके हथ तो हेई त जोरी छिने के कोन पियो वठे पैर तो हेई त घुमी न पियो सके अम्मा पांजो पिस्तान खणी तुजे वात में विधो जे अम्मा जोरी खीर गुहे विझे त भी गोता कई मरो रब तो फरमाए ये अकुल माननो मां त चुस्कली दींदो वींदे खीर ईंदो वींदे चुस्कली दे ताने सो न कुती बच्चा जणी दिया वो उन जो बेचारी अखियूं बंद होंदियूं न वो उन जी मां सुती पई हुंदी आ पो ये पेट ते चरंदा त वो बेचारा करे वनी वात विझंदा ने कन्न में चुस्कली दा चंदा हिते इंतजाम कोने वरी विंदा पुछ में वात विझंदा जाते वनी मिले ओ जने अम्मा जे खीर वाली जाए पिस्तान में वात विझंदा चुस्कली दा चंदा हिते इंतजाम आ वो बलूंगड़ा मां जे उन पिस्तान में चुंबड़िया पिया हुंदा जाने विंदी आ तभी ये चुंबड़े हुंदा त हल चोदो रब तो फरमाए इंतजाम ना कयो मां चो चाचो तई वडाई कई तई मुझो दर छडियो तई सब पर ताकत मां अल्लाह तेरा वरी से अम्मा बेचारी खीर प्यारे थी 2.5 साल खीर पी तई हाने जने नंढड़ा जमे अम्मा बेचारी के भी जने तो तंग कयो त अम्मा भी चंबो आयो हट छोरा करे हणदी कोला किलो पर खराब वरी तो मुला इंदो दाए ते शे त पढ़ाए जो मस्जिद में मुला है ना छोकरो थंज न तो छदे
हाणे त चवे तो जबर बस मां तो भरी एक रस्तो बंद थियो तो बद नाई अज अम्मा भी धिकारे अल्लाह तो फरमाए बाना घबरा न जे एक बंद थियो ही तो बदनाम है जे हाणे ब बंद थिया थी तो मां अल्लाह चार तो जाए सही नजर में ताजन चे हिकिड़ो पानी जी शक्ल में नो माए पानी पिए तुझी मर्जी ने जो खीर पिए तुझी मर्जी अंबन जो जूस पिए तुझी मर्जी रब तो फरमाए बियो रस्तो ॾिनो माए अनाज जी सूरत में चांवर खाए तुझी मर्जी चांवर जी मानी खाए तुझी मर्जी कणक जी मानी खाए तुझी मर्जी टियों रस्तो ॾिनो माए गोश्त जी शक्ल में मुर्गी खाए तुझी मर्जी छिलो खाए तुझी मर्जी मच्छी खाए तुझी मर्जी चौथों रस्तो ॾिनो माए मेवा सम्राट अंब खाई केला खाई सूफ खाई रब फरमाए मुझा बाना इन चई रस्तन मां खाईंदो बियो शुक्र भी कंदो शुक्र करने दा वडाईंदो माए कुफर करने दा अज़ाब कंदो माए इन चई रस्तन मां खाईंदो बियो फरमाए तो या अय्युहल्लज़ीना आमनु रुकऊ वस्जुदू वअबुदू रब्बकुम वफ़अलुल खैर लअल्लकुम तुफ्लिहून अल्लाह फरमाए तो ईमान वारो रुकू भी मुझो कयो सजदो भी मुझो कयो इबादत भी मुझी कयो बिया भलाई वारा कम भी कयो त कामयाब कया अल्लाह अल्लाह रब फरमाए माना इन चई रस्ते मां कईंदो भी शुक्र भी कंदो सब्र भी कंदो मूसा कहीं के भाईवार न कजाए मुका सवा कहीं जी इबादत न कजाए हथ जोड़ा ते मां अल्लाह जे आडो जोड़ रुकू करो ते मुझे आडो कर सजदो करो ते मां रब जे दरवाजे ते आ बेहद न वन जाए रब तो फरमाए मुखे राजी कंदो ही ने तो ही दवारो थीनो ही ने अल्लाह अल्लाह रब तो फरमाए इन दुनिया वारा जरे चारई बंद धरती वई छो त मानू सकरात में हूंदो आ अखियों ॾिसण छॾे ॾिनियूं आहिनि कननि ॿुधण छॾे ॾिनो ज़बान ॻाल्हाइण छॾे ॾिनो पाणी तामात में विझनि त वञे ई नथो न मानी थो खाए न फ्रूट थो खाए न गोश्त रब तो फरमाए जॾहिं एॾो जा चारई रस्ता बंदि थी वियो रब तो फरमाए तौहीद वारो बंदी मां अल्लाह ॾे आए इबादत मुंहिंजी करे आए मुंहिंजे मोहम्मद करीम जी सुन्नत भी अपनाए आए रब तो फरमाए ओ मुंहिंजा बाना चार रस्ता बंदि थी वेंदई अखियूं मूंडे जॾहिं मूंडे ई ने मां अल्लाह जन्नत जा अठ दरवाजा खोले ॾींदो मां नारे तकबीर जमियतुल उलमा इस्लाम नारे तकबीर कपे व जन्नत नदा ॻाल्हाए जन्नत में हूरा ॿ अथव हूरा खपनि कुराड़ा था चवनि छोरा तव्हांखे खपनि ओ नौजवानो जन्नत जो हूरा हूरुम मक़सूरातुन फिल ख़ियाम खीमन में बंद न जिन्न ॾिठियूं न माण्हू ॾिठियूं न उन्हनि राग ॿुधो न उन्हनि साज़ ॿुधो मर्द जो आवाज़ न ॿुधूं रब तो फरमाए बाना छड़ो मां रब जी तौहीद ते मरिया जन्नत जी हिक न 72 पढ़ाईंदो मां 72 अचो रब जो सजदो कयो केड़ो त तोखे लखन जो लाल बणाई किनो कतरो है कपड़े के लगंदो त तू पाण हुन खां नफ़रत कंदे रब तो फरमाए मेहनत करे सोनो ठाहियो मां हाणे जॾहिं जमी आए अबो भी भाकुर थो पावई अमड़ भी चुमियूं थी ॾेई ॿाहिरि भी कुल्हे ते खणी था घुमानी रब तो फरमाए वतीनी वज़ैतूनी वतूर सीनीन कसम थो करे कसम इंजीर जो कसम ज़ैतून जो कसम तूर सीना जबल जो कसम मक्के पाक शहर जो रब तो फरमाए लक़द खलक़नल इंसान फी आसन तकवीम पक्की गाल आदम जे औलाद के रब तो फरमाए मां इंसान के सोनो भी कयो सोनो करे वरी मां अल्लाह इज्जत वारो भी कयो मां सोनो ना इंसान गदा एडा सोना ना जेरो इंसान सोनो मलाक भी एडा सोना ना जेरो इंसान सोनो रब तो फरमाए बाना सोनो कयो मां सोनो पर इज्जत भी नहीं अब ताजे गोट में मेन के हथ आए
बकरीअ खे वो पंहिंजो वातो खणी करे वेंदी आहे गाह ॾे, मेह वातो खणी करे वेंदी आहे कूनर ॾे, कुकड़ चुंब खणी करे वेंदी आहे दाणे ॾे। रब तो फरमाए इंसान ये जेको तुंहिंजो मथो आहे न सॼो उज़ो आहे, सभिनि उज़वनि जो रईस आहे, रईस मोतबर आहे, जंहिंते टुप निड़ ते रखी घुमी थो। रब तो फरमाए इहो सजन उज़वनि जो रईस आहे, मां अल्लाह जी गैरत या बर्दाश्त नथी करे त तुंहिंजो इहो रईस पाटोड़े ॾे वञे, तुंहिंजो इहो मथो पाणीअ ॾे वञे, पिंडीअ ॾे वञे न। रब तो फरमाए हथ न माए त इहा मानी तुंहिंजे वात ॾे अचे, इहे चांवर तुंहिंजे वात ॾे अचनि। रब तो फरमाए मां जॾहिं इहा बि बर्दाश्त नथो कयां त इहो मथो पाणीअ ॾे वञे, मानीअ ॾे वञे, चांवरनि ॾे वञे। रब तो फरमाए न न इहा मानी तुंहिंजे वात ॾे अचे, इहो पाणी तुंहिंजे वात ॾे अचे, इहा चांवर तुंहिंजे वात ॾे अचनि, तुंहिंजो इहो सिर ॿिए हंधि न झुके, न कब्र ते, न कंडे ते, न झंडे ते झुके त मां अल्लाह जी चौकट ते झुके। तकबीर, जमीयत उलमा इस्लाम, शान मुस्तफा। अल्लाह जे चौकट ते झुकाए, जे रब एडी इज्जत कई थी, जे किने कतरे मां मोतबर कयो थे, लखन जो लाल कयो थे। ऐं ॿुधो हिकड़ी रब वरी तुंहिंजी केॾी हिफ़ाज़त कई आहे। अबा हे पाणी आहे, हे पाणी खणी वात ते दाणी, नक वात जे हेठों आहे या मथों आहे? मथों आहे न, पक अथव न। पोइ जॾहिं पाणीअ में धप हूंदी वात ते आणींदासीं त पोइ नक परे खां इंडिकेटर ॾींदो त न खाइजांइ बाबा ख़राब थई, इहो नक कहणो अथव। वरी चांवर खणी वात में विझजे, हजम को पइजी विया, मिर्च घणा या लूण घणो, ज़बान कंहिंसां मशहूर ई न थिए करे वात में किरो वियो, उते जो उते एॾो लूण, एॾा मिर्च छितो थियो, घरवारी खे नंढो हो अथई चंडरी हेड़ी तेड़ी मारे छॾी। रब तो फरमाया ज़बान कहन ॾिनी अथई, नथा ॻाल्हायो, ज़बान कहन ॾिनी आहे। वरी जे मिठो ऐं चहिरो मिलाए त पोइ जॾहिं वात में विधो त तोखे ॿुधाईंदी त चारा कुझु थोरा आहिनि, मिठो कुझु घणो। जे वरी मिठो थोरो हूंदो चारा घणा त ज़बान उते ॿुधाईंदी चारा घणा आहिनि, मिठो थोरो आहे। रब तो फरमाए इहा ज़बान मां ॾिनी त मां पोइ हमद करे न ज़बान सां मुंहिंजो तारीफ़ कर, मुंहिंजी ज़िक्र कर, मुंहिंजो तौहीद बयान कर, मुंहिंजी करम ॿियनि जा थो वेठो मकाला ॻाई ऐं ॿियनि जी थो वेठो तारीफ़ करी त हेड़ो हेड़ो अलाह बि आहे, फिलानो बि घटि कोन्हे मुला न। रब तो फरमाए ज़बान मां ॾिनी थमाए त तौहीद बि मुंहिंजी बयान कर, पाकई बि मुंहिंजी बयान कर, न त पोइ मूं वारो नक बि कपाए छॾ, नक मानो त रब तो चवे पोइ मां जेका ज़बान तव्हांजे बि कटाए वञी वठी आहे, ॿिए हंधि नक बि ज़बान बि। अखियुनि में त क़ुरान ते नज़र कर, काबे ते नज़र कर, मस्जिद ते नज़र कर, पर जे तूं सॼो ॾींहुं पढ़ायूं मायूं वेठो तके, रब तो फरमाए गंदियूं अखियूं कटाए, ये सुठियूं अखियूं इन गंदे इस्तेमाल में न कर। रब तो चए मां ॾिनो थमाए वञी अखियूं उहे ॿियनि खां वठी आहे जेके सॼो ॾींहुं मायूं ॾिसंदियूं वठनि, अखियूं कहने नहीं बताने छा ख्याल आहे रब जी इबादत कजे या न? सही तो कजो, पुट केर ॾींदो आहे, न्याणियूं केर ॾींदो आहे कि न? सही अलाह बि आहे पर फिलाणो घटि कोन्हे। मायरे वैस बलोचिस्तान में होते पिया चवनि साईं ते ॿेर आहे, उन हीअं पी करे ॿेर खे हाणे भितर जेतिरा ॿेर किरिया ओतिरा पुट, जे ॻाढ़ा किरिया त छोरा बि ॻाढ़ा, जे किरिया सावा त छोरा बि कारा। कुरान हेॾो सारो आहे, कुरान सचो आहे, कुरान सचो। पोइ कुरान खे छॾे किताबनि जे कढ, अल्लाह खे छॾे गैरनि जे कढ, झंडनि ऐं कंडनि जे कढ। मां तव्हां खां पुछां थो त पास कंहिंजे तरह ते पास जे सॾिजे कंहिंखे? आदमा तोखे ॿुधायां त मुंहिंजो सोणो अली हैदर शेरे बबर फाते खैबर जेको न मञे चओ बेखबर। असां जो बनन जमीयत उलमा इस्लाम वारनि जो सोणो अली मुर्शिद, कहिड़ो अली?
दुनिया के अंदर मानू चवनान ये अली के न मनीनान ये अली जा गुस्ताखान ये अली जा दुश्मनान माउन अली जी तारीफ छो न कया जे 9 साल जी उम्र में मदीने जी मीर जो कलमो पढ़ियो उम्र 9 साल ही जेके मुझे दिल पर नबी पान कलमो पढ़ाए कुरान भी मोहम्मद पढ़ाए से नमाज भी मदीने जे मीर से करे से अल्लाह अल्लाह तेरे वडो जो सोने नबी भी शादी कराया से साहबा जी जमात में थियो मुझो दिल पर नबी हेले होरे तके पान फरमायो आए ना अली किथे आ मुझो अली सोना हाले आने मस्जिद में दिसी आयो से अली मस्जिद में हो अल्लाह फरमाए तो मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीना मअहू अशिद्दाउ अलल कुफ़ार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्कान सुजदा यब्तगून फज़लन मिनल्लाहि व रिज़वाना सीमाहुम फी वुजूहिहिम मिन अथरिस सुजूद मोहम्मद अल्लाह जो रसूल उन्हें संगत अबू बकर काफरन ते सख्त उमर एक बे सां रहम करण वारा प्यार करण वारो उस्मान सोना तो अली के ॾिसंदी अली रोड ते नजर न ईंदी अली बाजार में नजर नहीं दी मुझा रब मुझो अली किथे नजर इंदो अल्लाह फरमाए तो मस्जिद में या रुकू में हो दो या सजदे में हो दो चवना सुभान अल्लाह चागाला साईं फरमाए वठी आया पान फरमाए या अली जी मुझा सोना काले वए जी से मैं मस्जिद में छापियो करे पान फरमायो या अली मुझी न्याणी फातिमा जेका मां मोहम्मद करीम जे जिगर जो टुकरो नंढे में नंढी मुझी न्याणी फातिमा रज़ी अल्लाह ताला न मां मोहम्मद करीम की डाडी प्यारी पान फरमाए अल फातिमा तो बिज़ातुम मिन्नी मां मोहम्मद करीम जे जिगर जो टुकरो फातिमा पान फरमायो अली हुआ न्याणी फातिमा मां तो के निकाह करे दियां तो ने तुझे निकाह जा शायद ही को अबू बकर थई तबो उमर थई कबूल कंदे हजरत अली से फरमाया सही इन ला त मस्जिद में अल्लाह पांजे नबी जे रूह में रहमत मुके न्याणी जो संग सदी दी अबा अली से वो शान वारो थई जे के कायनात जे सरदार मदीने जे मीर न्याणी सदे परणाई सदे वो एड़े अली से प्यार करे या न ये संगे मानू जी अरे चाहे जी मुल्लन की तो चलाया मुल्लन की कदा गले मुल्ला के सिनारा हनना ना दी माता का पूछा दो असा बाबा हजरत अली से के मनी नाऊ वरी पोई मवाली बलंगा कपड़ा दे कारा रंगा है ना तलाश और खीसे में भंगा ये वरी चवना बाबा गाल बुधाई हजरत अली साईं के मौला न मनी दाते मौला अली जो नारो हने त मु ही थी मां तवा का पुछा दो ता जे के मुर्शिद जो नालो कोई खारे खणे अब्बे जो नालो खारे खणे उस्ताद जो नालो खारे खणे कावड़ी दव न अरे बाबे जो नालो खारे दो खणे अली त जो मुर्शिदन जो मुर्शिदा अली त जो पीरन जो पीरा अली रहबरा अली असा जो मुर्शिदा मां चवंदो वाह तो मुश्कई अंबर सां धोई मुझे अली जो नालो वठ तब खट्टा मुझो अली अया मथे नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा हजरत अली जे दुश्मनन ते नारे तकबीर जमियत उलमा इस्लाम असा चवंदा हूं त पाकन जा नाला पाक थी करे खणो अदनालो अली पाका फातिमा पाका हसन पाका हुसैन पाका इन पाकन जा नाला चरिया भंग पी न हेडो कुंडो अचे मोला भंग ना है दहिया पीणी दी वही पियो असा के जा करे पीण का वो खबर ही नथी भई हमरा जा नशाई एकले मवाली भंग पी दी घणी पो हिकड़े पाटे में बई जंगू घणी विधई बदी वेई रहियो कलाका का जो नचो तो टुरियो तो दाला की ओ फ्राण जी मां चे जी चे मरियो मां चे छो चे जंग कम छडी वई यो भी वेचारो चे तो मोला अली जा दुश्मन अली अली वारो कुरान असा वट अली जो पटको असा वट अली साईं जी दाढ़ी असा वट अली साईं जी नमाज असा वट तोड़ छाई
तोड़ दे यार सुफी उडंडो ही कुंडो आबे जाए सोनो वाली तो वर्मा बापा जे घोड़े के काए वना दरिया जे किनारे ते वनी पानी प्यारा पर मुझे घोड़े के या खबर हो जे ते यो पानी अचे तो मत थो पर भंग जे बूटे का गुजरी तो अचे त मां अली जो घोड़ो भी ई हो पानी न पियंदो ओए साई आई ये तो दी चरस जो छोटो हणी इंडी ये त अली सा मजाक या त मुझे सोने अली मुर्शिद अली रबर अली अगवान अली मौलाना अब्दुल जब्बार हैदरी वडा मुखे नाला लकब दियो मां केडी शय हा मां तो कुछ न हा अली त उहो आ जो मुर्शिदन जो मुर्शिदा सारी दुनिया जे वलियन ते जो सोने अली जो कदम उन जो नालो तो इज्जत सा कर चलो मौलाना तामन हमरा आज भंग पियो नशाए चे अबू बकर उमर जन्नत में नवीदा मां भी ने भंग जे कुंड जे आसरे दे खबर नथी पई दिमाग खुश्क थियो है जो असा ताजा सजन हो खुदा जो कसम सजन हो अचो छड़ियो भंग चर सके छड़ियो अबू बकर उमर उस्मान सा अदावत छड़ियो सोन सा शो अदावत कई दो जे मदीने जे मीर मिठड़े मोहम्मद करीम सा गड रोजे में भाकुर पाई सुता पे छड़ियो न ओने भी सा गड सुता पे असा के उन जी परवाह ना है असा उन जो दुख ना है अबू बकर उमर जो असा की परवाह ना है अबू बकर उमर जे असा के गलती ना है अबू बकर उमर जन्नत में पहुंची तू पांजी गलती पांजी चाहे अबू बकर उमर जे बारे में तो कोन खुदा पुछंदो त जन्नत यानी न अल्लाह उन के जन्नत दिनी या हाणे मोहम्मद अरबी चेहरे पाजी पाक जबान सा बुधाए त अबू बकर तू भी जन्नतिया उमर तू भी जन्नतिया उस्मान पुट तू भी जन्नतिया सोना अली तू भी जन्नतिया जो असा जो ईमान अकीदो आ त मिठड़े मोहम्मद करीम जी जबान मुबारक कदे भी कूड़ न गालांदी जो सच्चन का भी जो मोहम्मद अरबी जी जबान सच्ची है सियाना तो अकुल से को छोटा पान के खराब छो एड़ा जाओ अचो मां सोने अली के सोना मनी तो अली के मदीने जे मीर न्याणी परणाई भाई आई जे निकाह जा गवाह अबू बकर उमर अरे पिटा उन अबू बकर उमर सा तुजी अदावत जे के अली जे निकाह जा शाहिद ता बरो चायो न कोसा बरो चलो ता बरो चपा जे निकाह में पाजा निकाह जा मानु शाहिद जे को पुत्र जो शाहिद निकाह कराइंदो त शाहिद उहे आणी दो जे के प्यारा मानु दव न पाजी न्याणी के जो तू परलाइंदे दबा वजी चवने त वजी शहदाद कोट में डाज वठी आ तुने न्याणी जो डाज वठन वो हुंदो जो तुजो प्यारो हुंदो न नबी से फरमायो अबू बकर सिद्दीक वनी करे मुझे फातिमा जो डाज वठी वा इनन सदु अदावत रखी जे कि नबी जे घर जा मानु नबी जा सौरा नबी जा जाटरा उनन साथ अदावत नबी सा जंग कई थी घराने सा ता जे को मीटर माटर सा को न गालाए ता चाचा नो बवा इना बाकी सा ऐसा सजे घर जो दुश्मना इना के दिस भी न खुदा जो कसम अबू बकर उमर उस्मान सा जे दुश्मनी कले त क़यामत वाले ॾियारे मोहम्मद मुस्तफा मोह न लाइंदी चंदो हे मुझे सौरा ने मुझे जाटर जो दुश्मना एडे मुडे नाचे हिन सा मुझो वासो ना है मुझे घर जा दुश्मन सियाना पाक नबी इमामुल अंबिया रहमतुल्लाह अलैहि नबी घर में आया पान फरमायूं फातिमा जी मुझा बाबा शादी करे अब्बा मानी थी बचण पान फरमाई पुट हे दे अब्बा मानी तनूर में दी तम 5 मिनट अच्छा थी साजन फरमायो ओ मुजी न्याणी फातिमा पुट 5 मिनट मोहम्मद ले रखंदो उम्मत 5 साल ले टकरे सदीदी मां तो जो निकाह पाजे सौट लिए सा करायो आ अबू बकर सिद्दीक जी घरवारी इंदी तो के हार सिंगार कराए सुने अली जी को हार बनाए छड़ी दई रज़ी अल्लाह ताला उन जी घरवारी अचे थी जेका साइन फातिमा के हार सिंगार कराए ओ खिदमत कराए हार सिंगार कपड़ा दी पाए अबू बकर सिद्दीक साईं जी घरवारी पिता हुन जो त पाण में एडी मोहब्बत छो न मां उन अली के मञा जे अली जे घर में बचड़ा जावा साल का बाद में सोनो नबी आया पान फरमायो या अली जी मुझा सोना बचड़ो जाओ तई आओ मुझा सोई मां दोने बच्चन जो नालो मां तो रखा 1 साल जाओ एक जो नालो मुझो सोनो घर में आयो पाक नबी इमामुल अंबिया पाजी ला मुबारक दी करे हजरत अली जे बच्चे इमाम हसन दे वात मुबारक में विधी 1 कन में आजान बे में तकबीर वरी बे साल बे जाओ वरी आया पाक नबी इमामुल अंबिया ला मुबारक करे इमाम हुसैन देवो तो मुबारक में 1 कन में आजान में तकबीर ओ खोसा साहब आवाजे गोट में को बच्चो जमे इतो जो मौलवी आजान कन में दे इतो जो मौलवी तो के नालो बुधाए वाह मुझे सोना अली
शेर बबर बाते खैबर वहां तो तुझो शान जो तुझे घर में बचना था जमन कायनात जो सरदार मदीने जो मीर आमिना जो लाल इमामुल अंबिया पान घर में अची करे कन्न में आजान भी दे दो तकबीर भी दे दो अली जे बचन जा नाला मोहम्मद करीम पान थो रखे छो न साईं अली सां प्यार कयो जे बचन जे नाला मदीने जे मीर पान रखया माता के अर्ज कर जो मकसद इहो आ त घणा माण्हू चवंदा आहिनि अबा नबी साईं बि अली साईं खां मदद घुरी चवंदा खैबर जे मौके ते चो नबी साईं जो मौजज़ो आ अली जो शान आ माता खां पुछां मुंहिंजे साईं हेॾे बि ॾिठो साईं ने फरमायो खैबर जी जंग फतह न थी थिए सुभाणे वञो उन जवान जे हथ में मां झंडो ॾींदुमि जंहिंजे हथां अल्लाह खैबर जी जंग फतह कंदो हर को सुबुह आया हो पियो चवे झंडो मूंखे मिलंदो हो पियो चवे मूंखे मिलंदो खबर ना है तो यो केड़ो खुश नसीब साईं जन हेॾे बि तकियो हेॾे बि तकियो सोहणो अली नज़र न आयो पान फरमाए ऐ ना अली किथे मुझो अली साहबा चवंदा साईं आई नहीं यस्तकी आई नहीं साईं जो अली साईं जो क्यों थी पई वन अखियुनि में सूर पयो अथसि थोरे पाक नबी फरमायो सोने नबी फरमायो वठी अचोसि वठी आयो या अली जी मुंहिंजा सोना छा थो अथई साईं अखियुनि में सूर थी पयो अल्लाह अल्लाह पाक नबी इमामुल अंबिया फरमायो पुट हेॾे जनाबे हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा रहमतुल आलमीन नबी राहत नबी अल्लाह दे दादले नबी पांजी लोहा मुबारक दी करे हजरत अली से अखिन के लगाई ओ कौसर साहब जे गोट जा मुसलमानो कलमे वारो सुनो अली दो फरमाए जी जो मदीने जे मीर जी लोहा मुबारक लगंदी वई त अली जी अखिन दा दर्द ही दूर थी वया माता का पूछा दो जवाब दी दो मानू मलंग ने असां जो जेड़ो इन गाल दी तव वो चवंदा त अली मुश्किल कुशा है असां चवंदा कुरान तो ते मुश्किल कुशा अल्लाह केरा अब मुश्किल कुशा जी माना ता के इंदी आए को बुधाई मा इते मुला है पोयो बुधाई मुश्किल कुशा मुश्किल माना मुसीबत के हल करण वारो मुसीबत जो न के दूर करण वारो पान के मुसीबत पता गला नहीं दिया बेदी मुश्किल दूर करे जो इयो शान कंजो आ पता गला मुश्किल को जाओ तो आज को निंद न करे सुनो नी निंद कंदो मुश्किल को जाओ तो आज की शादी न हो जे सोने अली के शादियों हुई अल्लाह शादिन का पाक सोने अली के पुत्र हुयो अल्लाह पुत्रन का पाक सोनो अली निंद्र कंदो अल्लाह निंद्र का पाक सोने अली के मित्र माइट अल्लाह मित्र माटन का पाक सोनो अली मानी खाइंदो अल्लाह खाइण का पाक सोनो अली पींदो अल्लाह पीण का पाक करे फरमाए मुझा दिल भरे ऐलान कर चो कुल हु अल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद सोना चो अल्लाह अकेलो मुल्क हलाल में अकेलो अल्लाह बेनियाज न कहीं मा जाओ न कहीं के जड़ो तई कायनात के बच्चा बार नहीं पाना बच्चन बार का पाक कायनात के अबू मान नहीं पाना पे मां का पाक रब जो को मिट मार बोले अल्लाह अकेलो आहे अल्लाह अल्लाह हजरत अली सही है कि अखिर में सूर पे तर्जी माना था अली मुश्किल कुशा ना है जो मुश्किल कुशा केरा बाकी शान हजरत अली से जो एडो आ जो मदीने जे मीर फरमाया या अली पुट रहे दे साजन हेरे तो जब मैं जल्दी दुआ तो करन जान चले तो समझा तो ता भी 12 भी थी या अब जी हाफिज साहब समझी साहब न पूछे तो 12 का पो वाय थी हाजी सकरात वार जी मता यासीन पर न मरे न उठे हां झूठा चवणा से पर या पिनकड़ी त ईंदी न जो कुरान जी रहमत वसे दिया बाजो निंद्र रहमत में ईंदी राग ते नहीं दी तव राग त न बुधना हुंदा चुप थी या चो सही ता सा भी आई वरी मेलो थिंदो त उते भी पहले नंबर इते भी पहले नंबर उते भी पहले नंबर ने गाली का राग जी मजलिस में निंद्र नहीं दिया छो तो उते शैतान होंदो आ तो हिन गोट में आज शैतान भजी कुरान जो भाई रहमत
आलिम आया थई अल्लाह अकबर पाक नबी इमामुल अंबिया फरमाया अली ही झंडो ही तलवार सुनो अली आयो खैबर जे किले में काफरन जो वडे में वडो बहुत रोज जो नालो मरब पाण के बियो चवे अचो मुझे मुकाबले में केर अचे मां सही वडो बहादुर केर अचे सामो जो ॾिठई सुनो अली अचियो ॾिसी करे चवे थो ओ अरब जा शहजादा ॾाढो सुहिणो आहे नालो छा अथई ॾाढो सुहिणो सुहिणो अली सुहिणो नालो छा अथई केरु यार मोटी वञ बना ज़िंदगी पंहिंजी प्यारी न अथई मुंहिंजो नालो मराबा इन तलवार लाए केतरियूं मुंडियूं लाए छड़ियूं नौजवान मोटी वञ हे सोने अली के वेठो तो चाहे मोटी वञ हे मुंहिंजी तलवार मुंडी लाए छड़ी दई मां वडो बहुत रोया अल्लाह अल्लाह ॿुधो कलमे वारो मुसलमानो हज़रत अली सही चवेस तो मां मोटंदुमि अरब जूं मायूं पाण ते खिलाया इएं कोन थींदो मां न मोटंदुमि बाक़ी ॻाल्हि ॿुध हे नाले जी ॻाल्हि हो तो चए मुंहिंजी मां मुंहिंजो नालो मरब रखियो हज़रत अली चवेस तो ओ तुझी मां तुझो नालो मरब रखियो हेने तक जाए मुझे भी न्योर मुझे बाबे मुझो नालो अली हैदर करार रखियो मां हैदर हां हैदर जी माना तो चीटोसी हैदर जी माना चाहे चीटोसी बहादुर चेटे दी तलवार हजरत अली जे मतो जरे वार के हजरत अली के पढ़ायो भी मदीने जे मीर हो तो जो नबी के हजरत अली के जो तरबियत भी मिठड़े मोहम्मद अरबी पाण दिन अब अजा जो उस्ताद मुजो साईं ए महबूब करीम जो उस्ताद खुद अल्लाह हजरत अली तलवार को साचे बस अचे दी मुजी तलवार जी हां ओ किले वालो जे जो सोसार थी भी अच्छे से मुझे तलवार माता का पुछां तो हजरत अली खैबर के किले में नारो केड़ो हयो हो कि नहीं ये के नारे यो कदा करे फकब्बिर हो तकबीरा चे तो हैदर बहादुर हकल कई कोट खैबर दे अगिया चे तो हैदर बहादुर हकल कई कोट खैबर दे अगिया चौधारी चिमकार थी वही हुई अली जी जुल्फकार अल्लाह अकबर जो नारो करे ठका जो वजी कटराई मरब जी मुंडी हली वई वजी का जेको खैबर दे किले जे दरवाजे के भी हजरत अली सही लत जो हई ताक हलियो ताक नदा गला अब उन ताक के गुजरे किलो पता थियो ना अच्छी करे मानन कह बिन मानन कह से न करी सकिया चार आया न करी सकिया अठ आया न करी सकिया किताबन में अचे तो 40 मानन एक ताक के कयो जय ताक के मुझे मुर्शिद अली एक लत सा उड़ायो असा जमीयत उलमा इस्लाम में दो बन जो कीदो ओला का अली तलवार करे ओबर का मां पुट न जणियो जो मुझे अली जे मुकाबले में जो अली बहादुर जो अली जो सोनो अली वे केदा चो दादा तू अबू बकर दे छोका बड़ियो उमर साईं दे छोका बड़ियो उस्मान साईं जी सही अली का जोरी हुकूमत कसे चवना ना जोरी अरे तू चे तो अली बहादुर मां भी चवा तो अली बहादुर जोरी कसे ताजी माना पतो अली के बहादुर न तो समझी माता अली के बहादुर तो समझा भला दा नबी से रोजे में जैसे जोरी चवना जोरी अली हुकूमत भी अली का जोरी ये तो अकीदो नबी से ना कल सुदा पे जोरी अबा वो जिक्र तो अली को भी डाढा थी गया तो वो ये जोरी ते हेरे लेने हुकूमत भी जोरी है नमाज भी जोरी है नबी से ना कल सुदा भी जोरी है वो जन्नत में भी जोरी अली भी नाम के केर दे सियाना तो जो अली बहादुर जो अली अबू बकर उमर जो से प्यार हो इन कुरान की इज्जत कर ता ज्यादा जो कुरान जा चरसा चपे चपे ते थन दादा गाला कुरान जो वाइस थी तो रहमत वसंदी ये कुरान ये नारो थई
बदर जा जवान हिन कुरान ते कुसजी विया उहद में नबी जे चाचे जा 17 टुकड़ा हिन कुरान जे करे थिया पाक नबी जो ॾंद मुबारक शहीद हिन कुरान पाक जे करे थियो ऐं तोखे ॿुधायां करबला वारा शहजादा गुलाब जा गुल राबेल जा गुल जो हिन कुरान ते शहीद थी विया आलिम उलमा देवबंद जा खुदा जो कसम 14 जवान हिन कुरान ते अज़मत मुस्तफा ते नामूस रिसालत ते कुरान जे कानून ते अज़मत सहाबा ते कुंदर कुसजी विया ए कुरान ये ना आयो जो कोसन जे इन बारानी जे गोठ में जो पूरो कार जो भी रस्तो कोन हो असा ए इन गोठ में इते आलिम आया हिन कुरान आयो ए मुफ्त में ना आयो त कुरान वडा रत जा दरिया पार करे आयो त इन कुरान जो कदर कजा नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा शाने कुरान शुहदा इस्लाम जो इंशाल्लाह कुरान जो कदर कदर कंदो ए कुरान जा वाइज भी थियन रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम वतुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम या अल्लाह ने दोस्तन जी मेहनत की खिदमत की कबूल फरमा कर्जदार जा कर दूर फरमा रे औलादन की नेक और साले औलाद अता फरमा बीमारन के सफाई कामिल नसीब फरमा अन गुरो अता फरमा पांजे बानन जे मथा रहम ऐं करम ऐं फजल फरमा या अल्लाह घुरल न तो अचे बगैर घुरल अता फरमाए असांजूं कमियूं कोताहियूं माफ़ फरमाए अचण वारी मुसीबतूं दूर फरमाए मिठड़े मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफा नसीब फरमाए महबूबन करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जन्नत हाल नसीब फरमाए नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हौज़ कौसर जो जाम नसीब फरमाए या अल्लाह जेके वेचारा पंधु करे आहिनि कदम कदम कबूल फरमाए इस्लामी डाउनलोडिंग लाइ याद रखना फारूकी इस्लामी कैसेट नज़्द सिद्दीकी मदरसा शदादकोट अगर कंहिं भी दोस्त के पोस्ट जरिए मेमोरी कार्ड घुराइणो हुजे उन लाइ भी राब्तो कंदा उन खां अलावा असां टैप वारी कैसेट के मेमोरी कार्ड में तब्दील करे ॾींदा आहियूं मोबाइल नंबर 0333 758 4871